गोना बकरियां चरावण आळो हो। भैया, ठाकर साहब ने चैलेंज कर दियो, हैं? चैलेंज कर दियो, कियो, चाल म्हारी बूटी, ठाकरां की तीनूं ही बातां झूठी। तीनूं कियां झूठी? कि दो भाई हा जो एक तो पंचायत में जांतो और एक लाई हीदो हादो जो बकरियां चरावतो। अब वो बकरियां चरावतो, अर वो जांतो पंचायत में। एक दिन कांई गांव का ठाकर साहब कियो, भाई आपां राखां फंक्शन, प्रोग्राम राखां जके के मां ज्ञानी लोगां ने भेळा कर और ज्ञानी लोगां ने भेळा कर बांकी परीक्षा लेवां, तीन बातां पूछां, बा तीन बातां को सही सही जवाब दी, जकां ने लाख लाख रुपया इनाम देवां। तो थांटा मोटा मोटा ज्ञानी आ जगह भेळा हुआ। वो गोना चरावे नी, जको श्याम का आप बी भाई ने कियो, पंचायत में जावे जके, कियो काल गोना में तने जाणो। वो पंचायत में जे जो कियो रे, इयां कियां, मेन तो काल ही है। यार काल मने बठे बा सभा हुई, बा फंक्शन हुई, जके में जाणो जरूरी है। बठे मोटा मोटा विद्वान ज्ञानी आई। अरे काल काल तो तू जा, हूँ पीरूं जांतो रहूं। बकरियां चरावे जो कहे के जाणो है तो थारी मर्जी, नी गोंदरां ने बेच आ। काल मैं अठे ही रेवां घरां। कियो तू कांई करी घरां? कियो मैं बठे ठाकरां फंक्शन में जाऊं। वो पंचायत में जैसे को भाई बी गोना चराण आळे ने कहे, तू कांई करी बठे जार, तू तो कहीं जाणे कोनी, तू तो डाळियां नांखणी जाणे खाली। वो गोना चरावे जो हठ कर लियो कि नहीं, मैं तो काले फंक्शन में जाऊं ही जाऊं। आगरा करना देखो। अब वो बड़ो हो जको लाई वो हठ कर लियो कि ना, मैं तो काले तो ठाकरां फंक्शन में जाऊं ही जाऊं। जणा वो पंचायत में जांतो जो कियो, ओ अब हठ कर लियो, ओ हठ छोड़े कोनी एक लाख। जणा कियो, वाह ठीक है भाई, अब आपणे इनाम लिखियोड़ो कोनी, थारे तो वो मेन मौको आवे जणा माथो फिरे, कहीं कोनी, मैं जांतो रहूं। वा सलाह कर दोन्यू भाई होयगा। रात ने कांई हुयो, कोई चोर आ जो बढ़िया एवाड़े में जो मेन चोखी गोन ही जकी लेगा। ताजी पाड़ी गोन। भाई भाई दिन के उठिया एवाड़े में गया, आगे एक मेन गोन ही जकी तो गायब। अब थांटा घरां नुकसान हुवे जरा कुण ने फंक्शन हूजे। दोन्यू भाई कियो रे फंक्शन फंक्शन की जगह रियो, पहली गोन होदो, रुपया 25,000 की लेगा चोर। पंचायत में जावे जो कियो, हूँ जाऊँ ना आथूणा गावां में, तू जा अगूणा गावां। अभी पंचायत करे जके ने तो अंदाजो कोनी। पण वो गोना चरावे जके ने अंदाजो हो गयो, चोर कठे कठे है, किस्या है, कुण ले जा सके। बिने हगळी ठा ही। वो हीदो कांई, बिने शक कोनी, बठे ही गयो। अबे चोरां की बस्ती। अन्नु चोर कांई करियो, चोर कियो धणी लारे जरूर आए। यार गोन ओळखी जाए, ओळखी जी जणा आपां पकड़ी जा। कांई करां कि गोन की निशानी मेटो। फुललड़ी जो दोन्यू कान काट बूची करा ली। मतलब, गोना को ललटियां का कान काट्योड़ा और मिनख का बुआरा काट्योड़ा ओळखी जा कोनी करे। ओपरा हुई जी बजी भाई। हैं? ए कई कई मोटा चोर हुवे नी, एयरपोर्ट पर जे बुआरा काट और शेप चेंज कर जाया करे। अब वो गुआळ कांई करे, बी चोरां आळे घर के मूंडा गया थेगो दियोड़ो ऊबो और बा खूंटे के बांध्योड़ी गोन ने देख के गिरगिराट करे। कियो गोन की पूठ आपाणी की जो लागे, पण शेप भूंडो करडो नी। भूंडो कांई बस कान काट आया बापड़ी का। जणा वो ये मन में कियो प्लान करिया, वो मन मन में ही कांई करिया, बे कान चेपिया बे। के समझ में रे गोन तो आपाणी की। इनके बापड़ी कान काट दिया। अब वो हो मजबूत, कन्ने लाठी, पळसो खोल बड़ियो चोरां आळे घरां और गोन खोल भीर हुई और के बे चोर चारूं मेर फिरिया। अरे तने हरम कोना, धोळा दोपारा गोना ले जे? कियो म्हाने धोळा दोपारा गोना, थाने मरिया आधी रात गई हरम कोना, माणे वाड़े में लिया। बे चोर कियो, आ गोन थारी कोनी, म्हांकी है। कियो नहीं, म्हारी है। चोर कियो, जरा थारी है तो सबूत बता। कियो सबूत तो काट आलिया, कठूं बताऊं? ए कान तो थे काट रे बूटी कर दी। अब वो मजबूत, वो कियो देखो 10 पेली की है डांग, ए 20 नहीं कियो होरो धारूं कोनी हूं मैं। आ गोन मूंगी पड़ी चली गई, एक एक ने देख लीजो थांकी। अर नहीं बचणो चाहो तो आंतरे जांता रो म्हारूं। तो चोरां ने ठा ही कियो काचो दूध खायोड़ो है, एक ही पड़ गई। उठ लोई कोनी कि बळियो आगे ले जावे, ले जावे, दूजी देख। अब वो कांई करियो, गोन लेर आयो पाछो। आगे कांई बा ठाकर साहब के फंक्शन हो जो शुरू हो। मोटा मोटा ज्ञानी पंच अर बिराजियोड़ा कुर्सियां पर। आसन पर ठाकर साहब बैठा। अर ठाकर साहब कियो भाई शुरू करो फंक्शन। बो कांई गोन की गुद्दी पकड़ी उड़ी, बो कियो घरां जां जते फंक्शन पूरो हुई जी, जो आपणे कांई अब गोन लाद की टेंशन तो है कोनी। आपां अब फंक्शन हुणरिया हालां। अब धांडा बूची कोन पकड़ियोड़े ने कुण आसण जीवे? बोलाई वो लारले छेड़े पे लोग बैठा जका लारे ऊब कोन ने पकड़िया। क्यों, आपणे तो हुणनो है खाली, इनाम हो आपणे कांई करणो। ठाकर साहब पहलोड़ी बात पूछी कि पहली बात को जवाब दिए जिके लाख रुपया इनाम है। क्यों, बात किसी है? क्यों, बात आ है, सेवा सबूं बड़ी कुण की है? यानी इस संसार में हगळा ऊं मोटी सेवा कुण की है? जरा कोई कियो भाई फलाणे की सेवा, कोई की, कोई की, एक जणो कियो गुरु महाराज की सेवा मोटी। जरा हगळा ही कियो सा, शास्त्र में तो आ ई लिखियो, गुरु महाराज की सेवा सबूं बड़ी है। ठाकर साहब कियो कोई ने ऑब्जेक्शन? कियो कोई ने कोनी, कि लाख रुपया दे दियो, इनाम दे दियो। पण भई गंवाळ के बा बात है जी जचे को। क्यों देखो कोरा मोरा पागल भेळा होयोड़ा, आपां देखियो ज्ञानी है। आने तो कीं कोनी ठा। पण भाई ये जाणे आंका काम जाणे। ठाकर साहब दूजोड़ी बात पूछी कि भाई दूजोड़ी बात है कि प्रकाश हगळा ऊं तेज कुण को है? चानणो। एक जणो के बापजी आ ई कोई पूछणे की बात है, हगळा ऊं तेज प्रकाश है सूरज भगवान को, सूर्य को प्रकाश। हगळा ही लारे हंकारो भरियो कि बिल्कुल सही बात है, सूरज को प्रकाश हगळा ऊं तेज है। ठाकर साहब लाख रुपया इनाम दे दिया। गंवाळिये को और माथो फिरे। अब लास्ट बात, तीजी बात पूछे, बोले के ताकत हगळा ऊं मोटी कुण की है? बळ, सबूं बड़ो बळ कुण को है? कोई कियो रिप्यां को बळ है, कोई कियो भायां को बळ है, कोई कियो मेळ राखे जका दोस्तां को बळ है, कोई कियो बेटां को बळ है। लास्ट में कियो भायां को बळ है। ठाकर साहब कियो ऑब्जेक्शन? कियो कोई ने कोनी सा, इमें कांई पूछणो, भायां को ताकत मोटी है। 8-10 भाई हुए नी, गांव का हामा ही कोनी बोले। कियो लाख रुपया दे दियो इनाम का, दे दिया। गुआलियो कियो रे, ये दोपहर ने कीं लेणो न कोई देणो। अब के बो गुआलियो बीर हुए। बा गौ नी जकी थापी ठोके के चाल म्हारी बूटी, ठाकरां की तीनूं ही बातां झूठी। ठाकर साहब कियो रे, ओ कुण बोलियो रे ओपरो? अत्ती सभा ने चैलेंज करे। गांव वाळा कोई के बापजी रीस मत करो, तो भोळो आदमी घोना चराण आळो, ईंके बराबर कांई हो तो इयां कह दियो। गुआलियो कियो इयां ही कियां कह दियो, सबूत हूं कियो। ठाकर साहब कियो जण ले तू आ, म्हारली झूठी है, जण तू हाचोड़ी बताई दिए। गंवाळियो कियो हाचोड़ी तो बताऊं, पण इनाम तीन आळो मने देणो पड़े। ठाकर साहब की बात सही बात है भाई, साच बताए जके ने मिली इनाम। गुआलियो आर बीचे ऊभो, बूटी कने ऊभी। गुआलियो कियो पूछो तीनूं बातां मने पाछे हूं। ठाकर साहब कियो तीनूं पाछे हूं, जणा मैं पहली बात आ पूछी कि सेवा सबूं कुण की मोटी है? जरा जवाब मिलियो, गुरु महाराज की सेवा बड़ी है। तू इने केवे झूठी है? गुआलियो कियो सरासर झूठी है। कियो हाची कांई है? कियो मने पहले आ बताओ, गुरु मिले कद? कियो मिनख जमारो मिले जद। तो वो जन्म कुण देवे? कि माँ बाप। तो जणा पहली माँ बाप की सेवा करो, जणा पर सतगुरु जी कने जाओ कि सीधा ही जाओ? डागले चढ़ो, जणा पहलोड़े पंगतिये की जरूरत पड़ी कि सीधा ही डागले कूदर चढ़ो? कियो जरूरत तो पहलोड़े पंगतिये की पड़ी। जणा पहली सेवा माँ बाप की मोटी है, जको माँ बाप की सेवा करी, वो ही सतगुरु जी की सेवा करी। अर बिने ही सतगुरु की सेवा करिया को फळ मिली। जे माँ बाप की सेवा नी करी, तो भले ही वो सतगुरु की शरणे कतो ही जाए, तो फळ कुछ नी मिले। ठाकर साहब सभा में पूछ्यो, कांई रे, आ सही है कांई? सभा वाळा कियो, बापजी, आ तो 100% सही है। म्हाने तो हूजी कोनी। कियो जणा लाख रुपया ईने द्यो पाछा, हकदार तो ओ है। गंवाळिये ने दिया। अब दूजोड़ी बात, कियो दूजोड़ी बात आ है, मैं कियो कि प्रकाश हगळा ऊं तेज कुण को है? तो हगळा ही राजी है कि इमें तो फंसे, कियो सूरज ऊं तेज थोड़ी है। गंवाळियो कियो प्रकाश है जको हिये को चानणो तेज है, हिये चानणो। अब पागल हुए बिने डागले ऊभाण जी तावड़े, पछे जी किताब बांच बांच ली गई। सूरज को घणो ही चांदणो है, पण बींके जे माइंड में, जे हिये में चांदणो नी है तो कुछ नी हुवे। हिये चांदणो हुवे, आत्मज्ञान हुवे, जणा भले आंख्यां नी हुवे तो ही काम चले। क्यों सूरदास जी की आंख्यां कोनी, हिये चांदणो, भगवान कृष्ण की उपमा करी। आज नाम चले, कृष्ण भगवान की महिमा सूरदास जी के मुकाबले कोई कोनी करे। अब बांके आंख्यां ही कोनी, पण बांके हिये चांदणो, हिये चांदणो। हगळी सभा चुप होगी। ग्वाळियो कियो कोई झूठो कहवे कांई? कियो कोई कोनी सा, एकदम हाची बात। ओ इनाम मंजो कियो और। अब तीजोड़ी बात, ठाकर साहब कियो जणा बता भाई, ताकत हगळा ऊं मोटी कुण की है, बळ कुण को है? हगळा ही राजी हुया कि ओ तो मानणो ही पड़ी, क्यों भायां के मुकाबले बळ थोड़ी हुवे। गुवाळियो कियो कि बळ आपकी तेज हुवे, खुद को बळ है नी, वो सबूं मोटो हुवे। थाने उदाहरण देर बताऊं, आ बूटी है जी, रात बूटी कोनी, क्यों फुललटी है? इने रात लेगा चोर, अर चोर ले जार ईंका कान काट दिया, अर मैं पूगो मौके पर, ई बूटी ने पकड़ निकळगो घरूं बारे, म्हारे 15-20 जणा बार-बार घेरो घाल्यो। पण म्हारे मां ही ताकत, अर कन्ने ही लाठी, म्हारे छाती में जोर हो नी, जणा हूं 20 जणा के बीचों ई बूटी लेर आ जांतो, अर नी भायां ने बुला ने जांतो, जते ने हिजा देंता ही। छोड़ता ही कोनी, क्यों गायब कर देंता, पर लाती गई। फिर रह जांतो। म्हारे में ताकत ही, होटो कन्ने हो, बुआयो जो एक ही नेड़ा कोनी आगे। ताकत आपकी मोटी हुवे। कांकड़ के मायने आडा फिर ऊंधो नांख नांख चिक देर पछे कही जी म्हारे 10 भाई है, 10 भाई है, पाटियां करा जो 10 भाई, और कांई करी? हैं? खुद में ताकत होणी। हगळी सभा आळा कियो भाई बात तो बिल्कुल सही है। जणा किया करे कि सेवा माँ बाप की करणी, माँ बाप की सेवा करां, राम जी कृपा करी तो मते ही चोखा सतगुरु मिली और आपणो बेड़ो पार हो जी। क्योंकि बे जन्म देवे। इस संसार में प्रधानमंत्री, राष्ट्रपति, राजा है नी, तो माँ बाप की कृपा हूं बणिया, बे जन्म दियो जणा आज आपां संसार में मौज करां। भाई जिंदगी का सुख भोगां, आज मौज करां, हैं? तो माँ बाप की कृपा हूं बे जन्म दियो जणा तो मौज करां, जन्म नी देता कांई मौज करता। कतई बड़ा संत है, तो भी बे गुण गावे माता पिता का। कबीर साहब तो कियो कि माता पिता सूं दगा करे बे चार जन्म दुख पाता है। अरे लख 84 के मांय भटकता भटकता बे नरक कुंड में जाता है। जो माँ बाप की सेवा नी करे, दगा करे, बे चाहे हजारों जतन कर लिए, कतई मंदिर चल्या जावे, यात्रा पर चल्या जावे, कतई भरत कर लिए, जे माँ बाप की सेवा नी है तो कोई फल नहीं। तूंतड़ा होठ ठोके नी, बगारियां कोनी भरीजे, पता नी फाला कर जो ठोक ठोक। बस कही जी, हूं तो 2 दिन होगा, देख म्हारे फाला होगा, पण धान कोनी निकळ्यो, तो ठोके होगा ही तूंतड़ा। तो क्या निकळे? हीटियां ठोकतो तो कीं लागतो। तो माँ बाप की सेवा बिना तो तूंतड़ा ठोकणे के बराबर है, सारांश कुछ नहीं। बलराम जी महाराज।